जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन निकलत हन मेला, मेला बाजार, जन्माष्टमी के मेला जो रायगढ़ में लगथे। और ये मेला हर साल लगथे जन्माष्टमी में, पूरा एक महीना के रथे। तो यहाँ हमन जैसे ही एंट्री करेन तो यहाँ कुछ कूपन रहिस तो भरत रहिस ओला। ओकर बाद यहाँ हर चीज, मेला तो आप मन आए हुए बहुत, तो हर चीज यहाँ मिलत रहिस, लइका मन से लेके बड़े तक के हर चीज बहुत ही ज्यादा एंजॉय करेन हमन। अभी का हे कि थोड़ा सा भीड़ कम हे, जो जब जन्माष्टमी आथे ना, मतलब 6 तारीख के हे, तो ओकर आसपास जाए ले बहुत ही भीड़ रथे। और लइका के साथ खट्टा मीठा गोली अचार रहिस बहुत ही मजा। अब देवांश नहीं पहली बार झूला में बैठे तो हमेशा वो डरे। और ओकर बाद हमन देखेन वाटर अंडर फिश, और ये जो है ना, ये पहली बार इस टाइप से, ऐसे मैं हर साल जाथों मीना बाजार देखे, लेकिन इस टाइप का जो फिश है ना, ये पहली बार आए रहिन। तो हमन देखे गे रहेन अंदर, बहुत ही अच्छा लगे। समुद्र के अंदर गे नहीं, लेकिन समुद्र वाली फीलिंग आथे। एकर टिकट 100 रुपये एक झन के। और इस टाइप से देखे ना तो ऐसे ही लगथे जैसे कि समुद्र के अंदर ही आ गे हन, और बहुत ही अच्छा लगिस। ओकर बाद हमन घूम ले, और सबसे खतरनाक झूला तो मोला इहा लगिस। और ये मेला ह लगे छत्तीसगढ़ के रायगढ़ में, जो रेलवे स्टेशन से एकदम पास है। घूम फिर के हमन निकल गेन घर में। चैनल पहली बार आए त